गुड आफ्टरनून नमस्कार जय जगन्नाथ समस्त को वेलकम करुच्ची मोर श्री एंड लक्ष्मी ब्लॉग्स को। यह वीडियोटी आम भुवनेश्वर जो गांधी मैदान रे ट्रेड फेयर पड़ी मेलाटी तो से आम जाइए बुलवाई तार शूटिंग टिके सब आनी वीडियोटा छाड़ी किसी तो गोटे कौन कह गीत गायबी ना आपन को किसी गोटे मोर फिलिंग्स जनइबी ना आज अनुचिंता जहाँ भी किसी ना कि आपन को कहबी किंतु गीत गाइबा मुझे एवं सुजोग ही पाऊनी समय अभाव नेक्स्ट ब्लॉग रे मु गीत टे गायकी आपन को शुणेबी बहुत सुंदर गीतटे आउ ए वीडियो रे मु आपन को रज जेहेतु आमर ओडिशार माने बहुत सुंदर पर्वटी आमर तो मेन पर्व है आमर मुख्य पर्व है रज पर्व आमर कटक भुवनेश्वर रज सेलिब्रेशन आजिकल बहुत सुंदर से पालन होची विभिन्न पार्क रे होटल रे सबुआड़े रजर पिठा पणा आयोजन तो मु आपन को रज विषय किसी गोटे माने मो पाख गोटे लेखा आसला मु आपन को पढ़ी की सुनाइबी तो आपण ट्रेड फेयर रो सबू झलक देखु थांतु एंजॉय कर थांतु आ मु रज विषय आपन को किछि कहबी तो शुणु ताले आ जदि मोर वीडियोटी आपन को भल लगी प्लीज लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब करदेवे। स्कूल कॉलेज खोलिबा को आउ अल्प दिन बाकी थिबो आंब पणस सरी सरी आसुथबो पानी कुंड मूले पड़िथिबा आंबटाकुआ दुई दुई पत्र मेली गछ गजुरु थिबो झांझी पवनर दिन सरी जाउथिबो आउ सकाळर आकाशरे मेघ खंड सबू हाथी घोड़ा परी दिसुथिबो समस्ते कहउथिबे आज रजपाग होईची चाଳରେ कखारु माड़ी थिबो चुली रे भात हांडी गप गप फुटुथिबो धुआं सबू चाଳ देई बादल रे मिसुथिबो दुआर सारा पणस मंजी बिंची होई पड़िथिबो पड़िसा घरु केही भी जणे पेसणा रे मुग बिरी रगड़ू थिबो आउ केही ढिंकीशाल रे चुना कुटुथिबो से समयटी एमिति थिला वर्ष वर्ष एमिति दृश्य होईची ए आखी सान भौणीटी आटू उपरकू डुंगी डुंगी किछि गोटे खोजुथुबो न पाइलारु मुह सुखई कांदुथुबो मो दोली पटा किए नेला बोली ए होउथुबो बड़ भौणी कहउथुबो मो पई एथर बाउंस दोली न बांधिले देखिबु रह बुढ़ी माँ कहउथुबो संज बेलकू मोर पान गुआ गुंडी खैर आनीदबू बापा कहउथिबे आज गाँ पोखरी रे मरा होईची माछ एई बाटे घन आसिले ताठू मेरिकाली नहले रोही माछ रखीदब जेजे बापा बुली बुली गोछे दांत काटी धरी फेरुथिबे सेतिक बेले अजा आसी पहुँचबे अजा को मुंडिया मारिला बेले माँ पानी ढालटे धरी आसी हाजर हेउथिबो पुणी चटपट हांडीशाल को जाई से जमानार स्क्वाश पानी करुथुबो अजा पीला बेले मो भागरे भी गिलासे पड़ुथिबो सेही दिन मान केड़े स्मृति मधुर थिला सतरे रज कथा भाबिले एमिति किछि छवि ही आखि सामना को आसे तापरे आसिला रज ओ सज सेतबेले क्लिनिक प्लस सांपोटीए हेले केड़े कथा थिला झियो माने कांची रे नेउथिले तेल आउ हळदी गाधुआ तुठरे चहला पानी रे आस्ते गोड़ बुड़ेउथिले गाधोई सारी ओदा सड़ा सड़ा लुगा पिंधि मुह पोती पोती फेरुथिले आंठू लुचु नथिबा लुगारे देखा जाउथुबा तांको हळदी बोला गोरा गोईठी साबना रंगर बेक आउ सुनापातिया रंगर कुआरी गाल सतरे आजिर मार्बल बाथरूम भितरे हजि जाइछि सेतबेले सजबाज कहिले पादरे अलता मथारे टिकिली आउ हातरे चूड़ी पटे पटे टिकी झियो माने मुंडरे रिबन भिड़ुतिले आउ मथारे कुंकुम भी केही केही आखिरे कजल बास होईगला सज आउ अधिका हेले हरगौरा नहेले मंजुआती पत्र बाटी हातरे मेहंदी करुथिले रजसज कहिले सेतबेले सेतिकी ही थिला आजि परी पांटालुन बिग बजार भवानी मॉल एस्प्लानेड मॉल नथिला तापरे आछि दोली दोली विषय किछि लेखा आछि रज दोली झियोटीए पई एक स्वप्नर पारिजात दोली रे बसिले हाँ ता कुआरी मनर स्वप्न सबू पहरिबाकू लगे सज फुटा मल्ली फूल परी ता स्वप्न सबू ताकू अन्यमनस्क कराए दोली झुलिला बेले ही ता एफसिट पुरुषर प्रतिछबिटीए सी आंके
ଦୋଳି ତା କୁଆରୀ ମନକୁ ଦୋହଲାଇ ଦେଉଥିବା ଝୁଲଣଟିଏ ତାକୁ ଭାବିବାକୁ ବାଧ୍ୟ କରେ କିଏ ତା ମନକୁ ବୁଝିବ ଆଉ ସାରା ଜୀବନ ପ୍ରେମ ଝୁଲଣରେ ଝୁଲେଇବ ତାକୁ। ତାପରେ ଆସୁଛି ସାଙ୍ଗ ବିଷୟରେ ପଢ଼ୁଛି। ସେତେବେଳେର ସମୟ ନିର୍ମାୟ ଥିଲା, ନିର୍ମମ ନଥିଲା। ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କ ଘରକୁ ଯାଇପାରୁଥିଲେ। ଗୋଟିଏ ଜାଗାରେ ମା, ଖୁଡ଼ି, ଝିଅ, ଝିଆରୀ ସମସ୍ତେ ବସି ଅଳତା ଲଗାଉଥିଲେ, କଉଡ଼ି ଖେଳୁଥିଲେ, ମିଠା ନାଲି ପାନ ଖାଉଥିଲେ, ଖିଲିଖିଲି ହସୁଥିଲେ। ଏବେର ସମୟ ତ ଅବିଶ୍ୱାସର ସମୟ, ଆପାର୍ଟମେଣ୍ଟରେ ଜୀବନ କାଟୁଥିବା ସମୟ, ନୀତି ନୀତି ଘଟୁଥିବା ଲୋମ ଟାଙ୍କୁରା ବିଭତ୍ସ ଘଟଣାର ସମୟ। ତାପରେ କହିବି ସାଙ୍ଗମାନେ ପିଠା ବିଷୟରେ ଏଠି ଲେଖା ହେଇଛି। ରଜ 4 ଦିନ ଯାଏ ପିଠାପଣା ଚାଲିଥିବ। ସମସ୍ତେ ସମସ୍ତଙ୍କୁ ପିଠା ଖାଉଥିବେ। କିଏ କହୁଥିବ ଆମ ଚୁନା ଟିକେ ନରମିଗଲା, କିଏ କହୁଥିବ ସୋଦୁଅ ଭଳିକି ଫେଣେଇ ହେଇନି, ଆଉ କିଏ କହୁଥିବ ଯନ୍ତନୀ ପାଗିଲାନି। ନିଜ ପିଠାକୁ ବାହୁନି ପଡ଼ିଶା ଘର ପିଠାକୁ ସମସ୍ତେ ପସନ୍ଦ କରନ୍ତି। ତାପରେ ଆସିଲା କଟାବଟା। ରଜରେ ମା, ଖୁଡ଼ି କେହି କିଛି କଟାବଟା କରନ୍ତିନି। ପ୍ରକୃତରେ କାଳେ କିଛି କରିବା କଥା ନୁହେଁ। ସେଥିପାଇଁ ଆମ ପୁଅମାନେ ହିଁ ପନିପରିବା କାଟୁ। କେତେଥର ପନିକିରେ ହାତ ଯେ କଟିଛି, ଶିଳରେ ହାତ ଚାପି ବି ହୋଇଯାଇଛି। ଆଜି ସେ ବେଳର ମହତ୍ତ୍ୱ ବୁଝିଲା ବେଳକୁ ଲାଗୁଛି ସତରେ କେତେ ମହାନ ଏ ରଜ ପର୍ବ। ତ ଏଇଥିଲା ମୋ ଗୋଟେ ଲେଖା ଆସିଥିଲା ସାଙ୍ଗମାନେ, ଆପଣଙ୍କୁ ଶୁଣାଇଲି ମୋର ହାପି ରଜର କିଛିଟା ଯେଉଁ ମେସେଜଟି ଆସିଥିଲା ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପଢ଼ିକି ଶୁଣାଇଲି। ତା ମାଧ୍ୟମରେ ମୋର ବି କିଛିଟା ମୋର ଅତୀତର ଆପଣଙ୍କୁ କିଛିଟା ମୋର ମାନେ ସ୍ମୃତି ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗେ ସେୟାର କରିବି। ଆଉ ତା ପୂର୍ବରୁ କହି ରଖେ ୱିଶ୍ ୟୁ ହାପି ରଜ। ରଜ ତ ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆମର ପଡ଼ିବ ସଜବାଜ, ଶନିବାର ପ୍ରଥମ, ରବିବାର ସଂକ୍ରାନ୍ତି, ସୋମବାର ଦିନ ଥାର୍ଡ଼ ରଜ। ତ ମୋର ରଜ କେମିତି ହେଉଥିଲା ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ କହିବି ଆପଣମାନଙ୍କୁ। ଏଥିରେ ଯାହା ବି ପଢ଼ିଲି ସତରେ ପୁରା ମାନେ ପୁରା ନିପଟ ମାନେ ପୁରା ସତ୍ୟ କଥା ହିଁ ଏଥିରେ ପୁରା ମାନେ ପଢ଼ିଲି। ତ ଆକ୍ଚୁଆଲି ସତରେ ମାନେ ଗାଁରେ ମୁଁ ଯେତେବେଳେ ଛୋଟ ଥିଲି ମାମୁଁ ଘରକୁ ଯାଉଥିଲୁ, ରଜ ପର୍ବ ପାଳନ ହେଉଥିଲା, ମାମୁଁ ଘରେ ଦୋଳି ବନ୍ଧା ହେଉଥିଲା, ଆମେ ବହୁତ ଖେଳୁଥିଲୁ। ତାପରେ ଧୀରେ ଧୀରେ ଗାଁକୁ ଯେତେବେଳେ ଯିବା କମିଗଲା, ମୁଁ ପୁରା 9th 10th କ୍ଲାସ୍ ଯାଏ ମୁଁ ପୁରା ଗାଁରେ ଯାଇକି ଏନ୍ଜୟ କରିଛି। ତାପରେ ସେଇଠି ବି ମାମୁଁ ଘରେ ବହୁତ ମଜା ଲାଗେ, ନୂଆ ଡ୍ରେସ୍ ପିନ୍ଧି ଦୋଳି ଖେଳିବା। ବେଶୀ ମୁଁ ମୋ ମାମୁଁ ଘରେ ବହୁତ ଏନ୍ଜୟ କରିଛି। ମୋ ମାମୁଁ ଘର ମା, ଅଜା, ମୋ ମାମୁଁ ମାଇଁ ସମସ୍ତେ ବହୁତ ସ୍ନେହୀ। ମୋ ମାଉସୀମାନଙ୍କଠୁ ମୁଁ ବହୁତ ସ୍ନେହ ପାଇଛି। ଆଉ ଦୋଳି ଖେଳିବି, ଦୋଳି ଖେଳିକି ଆସିକି ପୁରା ମଟନ୍ ଚୁଲିରେ ହେଇଥିବ, ଖାଇବି ବସିକି ମାମୁଁମାନଙ୍କ ସାଙ୍ଗରେ। ସେ ମାମୁଁ ଏ ମାମୁଁ ସମସ୍ତେ ମୋତେ ଡାକିକି ସ୍ନେହ ଆଦର କରନ୍ତି, ବହୁତ ବଢ଼ିଆ ଲାଗେ। ତାପରେ ଯେତେବେଳେ ଧୀରେ ଧୀରେ ପାଠର ପ୍ରେସର ବଢ଼ିଲା ଆଉ ଗାଁକୁ ନ ଯାଇକି ଆମେ ଯେତେବେଳେ ସମ୍ବଲପୁରରେ ମୋ ଫାଦର ଜବ୍ କରୁଥିଲେ, ତ ସେଇଠି ଆମେ ସତରେ ରଜର ସଜବାଜ ଦିନ ମୋର ସାଙ୍ଗ ସାଗରିକା ପଟ୍ଟନାୟକ, ସେ ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ମାନେ ଦେଖିବ ସେ ବି ହସିବ। ତାର ମୋର ଆଗ ଦିନରୁ ମେହେନ୍ଦୀକୁ ବତୁରେଇକି ହାତରେ ମେହେନ୍ଦୀ ଲଗେଇବୁ, ମେହେନ୍ଦୀଟି ଯେମିତି ପାଚିକି କଳା ହେବ ସେଥିପ୍ରତି ତାର ଗୋଟେ ମେହେନ୍ଦୀର ତେଲ ଲଗେଇବୁ, ମୁଣ୍ଡରେ ଟିପି ଟିପି ଚନ୍ଦନ ସେଇ ଯେଉଁ ସାଗରିକା ପଟ୍ଟନାୟକ ସେ ମାଉସୀ ମୋତେ ଲଗେଇଦେବେ। 2 ଜଣ ଯାକ ଯାଇକି ସକାଳୁ ଗାଧେଇ ପଡ଼ିକି ମୋ ସାଙ୍ଗର ମୋର ବସି ପଡ଼ିବୁ, ସେ ଚନ୍ଦନ ଲଗେଇଦେବେ। ମୁଁ ତ କିଛି ବି ଘରେ କାମ କରେନି, ବହୁତ ଗେହ୍ଲାରେ ବଢ଼ିଛି। ଆଉ ବୋଉ ସବୁ ପ୍ରକାର ପିଠାପଣା କରେ, ମିକ୍ସଚର୍ ତିଆରି କରେ, ଆଉ ବହୁତ ଆନନ୍ଦରେ 3 ଦିନ ରଜ ପାଳନ କରେ। ଆଉ ସାଙ୍ଗମାନଙ୍କ ସହିତ ବହୁତ ଖେଳେ। ଆଉ ମାନେ କେମିତି 3 ଦିନ ପୁଣି ପଳେଇଯାଏ ଭାରି ଦୁଃଖ ଲାଗେ। ସବୁ ପର୍ବ ଆସିଲା ବେଳକୁ ବହୁତ ଖୁସି, କିନ୍ତୁ ଗଲା ବେଳକୁ ବହୁତ ଦୁଃଖ ଲାଗିଯାଏ କେମିତି ଜଲ୍ଦି ସବୁ ଟାଇମ୍ ସରିଯାଏ। ସେତେବେଳେ ଚନ୍ଦନ ପାଟି ଆମେ ଲଗେଇବା ପାଇଁ ପୁରା ମୁଁ ବସିଥିବି। ଏବେ କିଏ ବି ମୋର ଝିଅମାନେ ବି କେହି ଚନ୍ଦନ ପାଟି କିଏ ଲଗାଉଛନ୍ତି? ପୁରା ଟିପି ଟିପି ଚନ୍ଦନ, ଟିପି ଟିପି ଚନ୍ଦନ, ନାଲି ନାଲି ଅଳତା, ଏଇ ଯେଉଁ ଗୀତଟି ବଢ଼ିଆ ଲାଗେ। ମୁଁ ସର୍ଟସରେ ବି ଛାଡ଼ିଥିଲି ଏଇ ଗୀତଟି। ତ ସତରେ ସେଇ ଟିପି ଟିପି ଚନ୍ଦନ, ନାଲି ନାଲି ଅଳତା ଆଜିକାଲି ଝିଅମାନେ ଲଗାଉନାହାନ୍ତି। ଖାଲି ମାନେ ଗୋଟେ ରଜ ପର୍ବ ଗୋଟେ ସିନେରୀ ଭଳିଆ ଆସୁଛି ଆଉ ପଳାଉଛି।
प्रकृत ता देहरे जो मजा अच्छी तार सब नीति नियम को कहीं पालन करूना मुझे विश करी से सबू स्मृति सह से सबू माने जो नियम अच्छी से गुड़ाक पुणी फेरी आसंता पिला माने समस्ते सेटा को फॉलो करते मुझे माने माने समस्त को रिक्वेस्ट करी आमर पर्व रज पर्व को आमे ताकू बुड़ी जावाक देवानी आहुरी ताकू सज करिकी सजबाज करिकी आहुरी आहुरी सुंदर से आमे पालन करिबा। तो बढ़िया माने मु तो एति कहबी मते मोर प्रिय पर्व है रज पर्व आ कुमार पूर्णमी। तो समस्त को आउ थे हैप्पी हैप्पी रज। आठी मोर सब सरला प्रकृत ये जहाँ सब लिखाई पिठा पणा कटा बटा सांग साथी दोली सबू बहुत बढ़िया से आप आउ थे प्लीज मु जहाँ भी पढ़ी आउ थे शुणे आपन को मुझे लेखाटी केमती लगिला मते प्लीज कहे आ मोर वीडियोटी को सब्सक्राइब करदे आ कमेंट देवा को सांग मैंने भूलें। तो रोची जय जगन्नाथ नमस्कार। आउ एटा होची गोटे आम जो ट्रेड फेयर जाइथिलु सेठी गोटे आदिवासी हेयर ऑयल बिक्री होता सांग मैंने मुझे जानी से माने जहाँ जो प्राइस रे आनिली ताकू कौन डेली माने 3 दिन कंटिन्यूस लगेब मुंड धोइब मत कहीं सेटा ठीक रिजल्ट लगिलानी मु तो लगेली बट 3 दिन लगातार धोइले मुंड तो ठंडा धरिब तो से थाऊ आनी तो आनी ये सब देखो मुझे विशेष किसी आनी खाली बुलवाई पलैली घरे एत जिनस भर्ती हो गला आउ रखापी जगह नहीं खाली बुलिकी एमती टी खाई पीकी मस्ती करके पलि आसलु। तो आपण मैंने ट्रेड फेयर जदि भुवनेश्वर पड़ी जाइए कौन कौन आनिले मते कमेंट्स माध्यम रे निश्चित जनइबे। एठी मो वीडियोटी को शेष करुची रहुची जय जगन्नाथ नमस्कार बाय बाय लव यू ऑल। बनस्ते डाकिला गज बनस्ते डाकिला गज बरस के थरे आसी रजल घेनी नुआ सजबाज बौड़लो घेनी नुआ सजबाज बनस्ते डाकिला गज नाली नाली अलता टिपी टिपी चंदन नाली नाली अलता टिपी टिपी चंदन नाली नाली अलता रे अलता नाली नाली अलता तुमको रज अभिनंदन नाली नाली अलता टिपी टिपी चंदन तुमको रज अभिनंदन तुमको रज अभिनंदन तुमको रज अभिनंदन। बनस्ते डाकिला गज बनस्ते डाकिला गज बरस के थरे आसी रजल घेनी नुआ सजबाज बौड़लो घेनी नुआ सजबाज बनस्ते डाकिला गज नाली नाली अलता टिपी टिपी चंदन नाली नाली अलता टिपी टिपी चंदन नाली नाली अलता रे अलता नाली नाली अलता तुमको रज अभिनंदन नाली नाली अलता टिपी टिपी चंदन तुमको रज अभिनंदन तुमको रज अभिनंदन तुमको रज अभिनंदन।